नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भलीकार आऊं आहियां विशारत सुमरो आया संझा सैयद शामिल कंदासीं हेडलाइंस। अभी खान साहब तो पहचानेगा कि ये क्या चीज है। अभी खान साहब को लग पता चलेगा कि ये क्या चीज है। अब उसने बार बार मेरे नाम लिया, मैं तो उसका नाम नहीं लूंगा, मैं उसको उतना अहमियत नहीं देता हूँ। आप मुझे अपना बात मुकम्मल करें। आप अपना साइड पे ऑर्डर लेकर आओ, वरना जनाब स्पीकर मैं यहाँ हूँ। इमरान खान आए, इमरान खान तकरीर करे, मैं देखता हूँ वो कैसे करता है। सर फाजिल मेंबर मुल्तान ने बहुत से बातें की। उसने उस पार्टी की तनकीद की जिसने उसको वजीर खजाना बनाया था, जिसने उसको सदर पंजाब बनाया था। जनाब स्पीकर, आप खान साहब को बताएं कि इस शख्स को पहचाने। मैं तो बचपन से देखते आ रहा हूं, मैंने उसको भुट्टो का नारा लगाते हुए देखा। मैंने अपने बचपन से ये मैंने देखा है जनाब स्पीकर। अपना वजारत बचाने के लिए मैंने तो इस फाजिल मेंबर को अगली बारी फिर जरदारी का नारा लगाते हुए देखा। कौमी असेंबली के इजलास में पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं परडेही वज़ीर शाह महमूद कुरैशी आमू साम्हूं। बिलावल भुट्टो ज़रदारी जी परडेही वज़ीर शाह महमूद कुरैशी जे किरदार ते सख़्त तनक़ीद। चवे थो त परडेही वज़ीर खे नंढपिण खां सुञाणा थो, हू त अगली बार फिर ज़रदारी जा नारा हणंदो हो ऐं चवंदो हो त वज़ीर आज़म गीलानी खे हटाए मूंखे वज़ीर आज़म बणायो। ऐवान खे नामुनासिब तरह हलायो पियो वञे। दुनिया ॾिठो त शहबाज शरीफ़ ते हमले जी कोशिश कई वई। परडेही वज़ीर पंहिंजी हुकूमत लाइ ख़तरो बणिजण वारो आहे। ऐवान खे रूल्स मुताबिक़ हलायो वञे। ॾिसां थो त इमरान खान कीअं थो तकरीर करे। बिलावल भुट्टो जी तकरीर ते शाह महमूद कुरैशी जो सख़्त रद्द अमल। चवे थो बिलावल ऐं संदसि वालिद खे चङी रीत सुञाणा थो। बिलावल ॿियनि खे आईनो ॾेखारे थो पर पाण नथो ॾिसे। सिंध असेंबली में ऑपोज़िशन खे त ॻाल्हाइण ई नथो ॾिनो वञे। कहिड़े रूल्स जी ॻाल्हियूं कनि पिया। ख्वाजा आसिफ़ चयो त ऐवान बहितर नमूने हलाइण हुकूमत जी ज़िम्मेवारी हूंदी आहे। स्पीकर साहब अवाम खे ॿुधायो त असीं पाण कानून साज़ी करण जी सलाहियत रखूं था। जेको चवां पियो सम्झी रहियो हूंदो। असांजो स्पेस वलारजी वियो आहे जंहिंमें असांजूं पंहिंजूं ग़लतियूं आहिनि। मैं भी इनको जानता हूं। जब ये इतने से जब कोने में खड़े होते थे और खिड़कियां खाते थे, मैं इनको तब से जानता हूं। मैं इनको भी जानता हूं, इनके बाबा को भी जानता हूं। ये मुझे क्या जानते हैं, ये बात करते हैं, जानता हूं। और ये बात कर रहे हैं पीपल्स पार्टी की। मैंने 2013 में 2018 में तुम्हारी जमानत पे एक्सेप्ट करके आया, बैठा हूं यहाँ। क्या बात कर रहे हैं आप। लिखी हुई 2-4 पर्चियां पढ़ा देते हैं बच्चे को, आके बच्चा ऑटो पे ऑन हो जाता है, स्विच ऑन हो जाता है, स्विच ऑफ हो जाता है। अभी कुछ वक्त लगेगा बच्चा, कुछ वक्त लगेगा। नैब हुकूमती कार्रवाइयुनि जो हथियार आहे। नैब लाइ सप्लीमेंट्री जो मक़सदु दाल में कुझु कारो आहे। नून लीग जे दौर में PIA जे सर्विस सॼी दुनिया में हलंदी हुई। गर्मियुनि में गैस जी लोडशेडिंग सम्झ खां ॿाहिरि आहे। हुकूमत हर इदारे खे तबाह करे छॾियो आहे। PTI नाकामी जो इल्ज़ाम माज़ी जी हुकूमतुनि ते लॻाए थी। हुकूमत 3 सालनि खां एहतिसाब जो नाटक करे रही आहे। नून लीग अॻवान एहसन इक़बाल जो क़ौमी असेंबली में ख़िताब। चवे थो बजट में ग़लतियुनि जी निशानदेही करणु अपोज़िशन जो हक़ आहे। बजट पास थियण बाद पेट्रोल ऐं बिजली महांगी थींदी। तारीख़ में पहिरियों भेरो कंहिं हुकूमत बजट बाद एतिरा यूटर्न वरिता। सिंध असेंबली में ऑपोज़िशन इंतहाई नामुनासिब रवैयो रखियो। बजट पेश करण दौरान मुखालिफ़ धुर गोड़ कयो। बजट ते 5 ॾींहं बहस थियणो हो। हुकूमती मेंबरनि ऑपोज़िशन मेंबरनि जी तकरीर में रुखनो न विधो। ऑपोज़िशन सिंध असेंबली जे तक़दुस खे पामाल कयो। बजट पास थियण बाद ऑपोज़िशन हंगामो कयो। इस्लामाबाद जी एहतिसाब अदालत ॿाहिरां वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जूं मीडिया सां ॻाल्हियूं। चयाईं मुखालिफ़ धुर सिक्योरिटी गार्डनि सां बदतमीज़ी बि कई। 28 जुलाई ते अदालत ॿीहर तलब कयो आहे।
अफ़गान सरहद पार खां दहशतगर्दनि जी उत्तर वज़ीरिस्तान जे इलाइक़े में दावती मिलिट्री पोस्ट ते फायरिंग। पाकिस्तानी फ़ौजी जवाननि जी जवाबी कार्रवाई। फायरिंग जी ॾे में 2 सिपाही शहीद थी विया। ISPR मूजिबि शहीदनि में हवालदार सलीम ऐं लांसनाइक परवेज़ शामिल आहिनि। घोटकी जे कचेवार इलाइक़े में पुलिस ऐं ॾोहारियुनि में मुक़ाबिलो। ॾोहारियुनि जी फायरिंग में एहलकार अब्दुर्रहमान बसीर शहीद, 1 ज़ख़्मी। पुलिस ऐं हथियारबंदनि में मुक़ाबिलो जारी। पुलिस मुक़ाबले में निशानो बणायल बंकरबंद गाॾी नाकारा हुजण जो इंकशाफ थियो आहे। शहीद एहलकार अब्दुर्रहमान बसीर जी जनाज़े नमाज़ अदा कई वई। DIG सखर फिदा हुसैन मस्तो ऐं SSP उमर तुफ़ैल समेत शहरनि वॾे अंग में शिरकत कई। DIG सखर फिदा हुसैन मस्तोई चयो आहे त ॾोहारियुनि ख़िलाफ़ हर ज़िले में ऑपरेशन लाॻीतो जारी आहे। घोटकी में थियल ऑपरेशन दौरान APC ते फायर नाहे थियो ऐं नई वरी गोली क्रॉस थी आहे। हीउ एहलकार गाॾी मथां बीठल हो त खेसि मथे ते गोली लॻी। SSP उमर तुफ़ैल जो चवणु आहे त मुख़्तलिफ़ केसनि में घुर्बल ॾोहारी हबीबुल्ला ओगाई जी गिरफ़्तारी लाइ छापो हयो त पुलिस एहलकार शहीद थियो। हिकु ॾोहारी ज़ख़्मी बि थियो आहे। ॾोहारियुनि SMC ऐं G3 जा हथियार इस्तेमालु कया। APC खे गोली नाहे लॻी। एहलकार मुंहुं ॿाहिरि कढियो त ॾोहारियुनि जो निशानो बणियो। मुल्क में कोरोना वायरस विघे 27 मरीज़ फौतुनि जो अंग वधी 22,281 थी वियो। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान 979 नवां केस रिपोर्ट। मजमूई अंग 9,57,371 थी वियो। हिन वक़्त ताईं 9,03,484 मरीज़ वायरस खे शिकस्त ॾेई सिहतयाब थी चुका। हाकारी शरह 2.32% रही। बहरिया टाउन मनसूबे सनान खान कुरैशी ऐं ॿियनि कॉर्पोरेट अॻवाननि जी गिरफ़्तारी ख़िलाफ़ जसकम जे सॾ ते गंबट बाईपास खां सचल सरमस्त ताईं पैदल मार्च। अॻवाननि जो चवणु आहे त बहरिया टाउन समेत ॿिया सिंध दुश्मन मनसूबा सिंधियुनि खे अक़लियत में तब्दील करण जी साज़िश आहे। सनान कुरैशी, अमजद मैसर, दीदार शाम समेत अॻवाननि खे आज़ादु कयो वञे। ॿी सूरत में एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो। कोयटा में ज़ियारत जे इलाइक़े मिना में फायरिंग में ॼणा मारिजी विया। 1 ज़ख़्मी, लाश अस्पताल मुंतक़िल। मारिजी वियलनि में अलादाद ऐं शाहिद गोरियर शामिल।